प्रेम से बोलिए गजानन स्वामी की जय, लंबोदर महाराज की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। हे गणराज स्वामी, शरण परे हंव। हे गणराज तोर शरण परे हंव, रख दे न मोरो लाज गजानन स्वामी। रख दे न मोरो लाज। बीच सभा मा आके स्वामी, तैं ह सुन ले न बिनती ला आज। सुन ले न बिनती ला आज। प्रेम से बोलिए गजानन स्वामी की जय। परम सम्मानी, परम आदरणीय भगवान के अमृतमय कथा भजन के सुनैया मोर जम्मो यूट्यूब फैमिली, मोर वीडियो देखनहा मोर जम्मो भाई बहिनी, लइका, सियान, जवान, आप सब्बो झन के सादर सादर चरण कमल म मैं सीजी चंदू सादर हाथ जोड़ के प्रणाम करत हंव भैया, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आओ, बहुत ही सुंदर भगवान गणेश जी के आप मन के लिए भजन लाए हंव। सर्वप्रथम जम्मो हमर वीडियो देखनहा भाई मन ला, बहिनी मन ला गणेश चतुर्थी के पावन तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। भगवान श्री गणेश जी के जौन हे सुंदर आशीर्वाद आपके ऊपर सदा जौन हे बने रहे। भगवान रिद्धि सिद्धि के देवैया प्रभु गणेश जी जौन हे अष्ट सिद्धि नवनिधि के दाता हमर गजानन स्वामी के आशीर्वाद अउ अनुकंपा सदा आप मन के ऊपर बने रहे भैया, यही मोर प्रभु से मनोकामना हे। त आओ संगवारी हो, गणेश चतुर्थी के पावन पर्व म आप मन के लिए बहुत ही सुंदर सा, बहुत ही प्यारा सा भगवान श्री गणेश जी के बहुत सुंदर सा भजन लाए हंव। ये भजन ला आप सुन करके आपके जौन हे मन जौन हे खुशी से झूम उठी, नाच उठी। त आओ सुनथन संगवारी हो, बहुत ही बढ़िया भगवान श्री गणेश जी के पावन सुंदर सा भजन। प्रेम से बोलिए गजानन स्वामी की जय। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। माता तोरे पार्वती अउ पिता हे महादेवा। ऋषि मुनि संत अउ ज्ञानी रोज करय तोर सेवा, रोज करय तोर सेवा। गणेश देवता, तो नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, जय हो गजानंद स्वामी। तोरे महिमा कोनो नइ जाने, तैं हा अंतर्यामी, तैं हा अंतर्यामी। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। हम अनबुद्धि शरण पड़े हन, सुन ले न हमरो पुकार। बीच सभा म आके स्वामी, रख दे न हमरो लाज, रख दे न हमरो लाज। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। हो, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता, तोला हवय हमर नेवता। गणेश देवता, तोला हवय हमर नेवता। त संगवारी हो, आप मन ल कइसे लगिस हमर आज के भजन ह, नीचे कमेंट करके जरूर बताहव। यही प्रकार से भक्तिमय गीत संगीत वीडियो देखे बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू ला लाइक करव, शेयर करव अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाय करव संगवारी हो। बहुत सुंदर भक्तिमय रामायण कथा, भजन कीर्तन आप मन के अपन यूट्यूब चैनल म मैं लात रथंव। त जोन हे सुंदर देखे बर, सुने बर झन भुलाय करव। आव हमर गणेश जी के बहुत सुंदर आज चतुर्थी के पावन पर्व म ओखर कथा भजन ल सुनथन। अब हमर व्याख्याकार भैया आप ल सुंदर हमर गणेश जी के कुछ बहुत सुंदर कथा आप ल सुनाही। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। लंबोदर महाराज की जय। गिरजा के लाल तोला कहिथे, लंबोदर महाराज। अउ बीच सभा म आके स्वामी, रख दे न हमरो लाज। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय, लंबोदर महाराज की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। परम श्रद्धेय, परम सम्मानी, परम आदरणीय भगवान श्री गणेश जी के सुंदर भजन कीर्तन के सुनइया मोर जम्मो यूट्यूब परिवार, आप सब झन ला सर्वप्रथम गणेश चतुर्थी जैसे के पावन पर्व तिहार के जउन हे बहुत गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। भगवान श्री गणेश जी के आशीर्वाद, अनुकंपा, ओखर छत्र छाया सदा जउन हे आपके परिवार के ऊपर जउन हे श्री गणेश जी बनाए रखे। आओ भैया, गणेश चतुर्थी के पावन पर्व म बहुत सुंदर भगवान के अमृतमय जउन हे कथा भजन गाए के सुंदर सौभाग्य मिले हे। एखर से बड़े सौभाग्य के बात अउ का हो सकत हे? त आप मन के लिए बहुत बढ़िया भजन हमर कलाकार भाई आप ला सुनाइस हे। बहुत सुंदर भगवान के श्री गणेश जी के भजन आप ला सुनाइस हे। श्री गणेश जी के जउन हे सर्वप्रथम भैया देवता म पूजा करे जाथे। हमर गणेश जी के जउन हे महिमा जउन हे बहुत ही निराला हे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता हे हमर गणेश स्वामी जी जउन हे। गजानन स्वामी जी के महिमा जउन हे अपरंपार हे भैया। त गणेश चतुर्थी के पावन पर्व म जउन हे ओखर भजन ला गाए से जउन हे बल बुद्धि के जउन हे बुद्धि ज्ञान के प्राप्ति होथे, धन ऐश्वर्य के प्राप्ति होथे। त ओखर महिमा ला गाना हे, ओखर भजन ला सुंदर गाना हे, सब झन ला नहीं भुलाना हे। भगवान श्री गणेश के जउन हे ऋषि, मुनि, संत अउ ज्ञानी रोज ओखर सेवा करथे भैया, रोज ओखर जउन हे सुंदर सेवा करथे, पूजन करथे। हमर गजानन स्वामी अष्ट सिद्धि नवनिधि के दाता हे, जउन हे ओखर महिमा ला भैया कोनो नहीं जाने, वो अंतर्यामी हे भैया। एकरे सेती जउन हे हमन बुद्धि ओखर शरण म पड़े हन प्रभु, कहिके ये गाना के माध्यम से सुंदर बताए गे हे। प्रभु जी ला यदि दिल से पुकारा जाए तो भगवान जउन हे दौड़ के जरूर आथे। जउन हे बीच सभा म प्रभु ला यदि बुलाए जाए तो लाज रखे बर हमर गजानन स्वामी जरूर आथे। दीन दुखिया के लाज बचइया हे जउन हे प्रभु गणेश जी के जउन हे हर प्रकार से जउन हे ओखर महिमा जउन हे भैया अपरंपार हे। दीन दुखिया मन के लाज बचइया हे प्रभु जउन हे हर चीज के सहारा हे हमर गजानन स्वामी ह। त गजानन स्वामी के भजन कीर्तन ला गाए बर हमला कंजूसी नहीं करना हे। वो हमर भजन ला अधिक से अधिक शेयर करना हे, ताकि जतेक भी हमर छत्तीसगढ़ के भाई मन गणेश भजन सुनथव, भगवान के अमृतमय कथा भजन सुनथव, वो सब तक जउन हे मोर सुंदर भजन ह आप मन तक पहुँच जाए। त भजन ला सुने बर देखे बर झन भुलाहा। यही प्रकार से भी गणेश भजन बहुत सुंदर सुंदर आप मन के यूट्यूब चैनल म आत रही, त देखे सुने बर झन भुलाहा। फिर मिलथन नवा वीडियो म, तब तक ले सब ला जय जय श्री राम, जय श्री गणेश।